जोहार सभी के, हमर नाम सोमनाथ भेलै और हमर साथे हमर सहिया प्रभात पांडे जी हथिन। आज से मिरर मीडिया में हमनी खोरठा भाषा में एगो नया एपिसोड चालू करे जा रही है जेकर नाम खाँटी खबर रहते। तो की रहते ई पूरा एपिसोड में, खोरठा भाषा से लेकर हमनी की आने के प्रयास करबै, पूरा विषय टा हमर सहिया बतेथिन। देखिए, सबसे पहले तो हम लोगों ने सबसे पहले तो हमने ऐसा सोच लिए कि मीडिया जगत में खोरठा के फिलहाल कीर्तिमान की स्थिति पर है और हमनी के खोरठा के कहाँ लेके जाना है। बहुत तरह के बात भले, चर्चा भले, बहुत बड़ बुजुर्ग लोग से हमनी एकरा शेयर कर लिए। तकर बाद जाय करके आर मिरर मीडिया एक एपिसोड, ऐसन एपिसोड चालू करे के प्रयास करलकै जकर में आवे वाला समय में हमनी बहुत कुछ सोच के रखलिए। जैसे अभी जैसे जैसे तोहनी ई पूरा परिचर्चा के देखबक तो तोहनी खुद समझ में आ जतो कि हमनी आखिरकार ई प्लेटफॉर्म के माध्यम से करे की वाला हिए। सबसे पहले एकर नाम जब हमनी सोचलिए, हम और सोमनाथ जे हमनी के साथ में हथिन, तो नाम में ही हम लोग एकर नाम रखलिए खाँटी खबर। जैसन कि खाँटी शब्द के मतलब तोहनी बुझ सकल हो कि खाँटी मतलब कि जो प्योर हो। खाँटी का एक जो अर्थ आवत रहे, उटा आवत रहे प्योर। और खबर, हमनी के काम लगे खबर दिखाना। तो जे भी जन मुद्दा, जन समस्या रहते, साथ में खोरठा में हमनी ओकरा कैसे दिखा सकलिए, ओकर साथ खोरठा के अभी तक के की इतिहास रहल है, खोरठा में लोग खोरठा भाषा भाषी जे लगथिन, खोरठा बोले वाला, उनकर स्थिति कैसन है, खोरठा बोल करके और लोग खोरठा पढ़ करके अभी के समय में वर्तमान स्थिति में कहाँ तक पहुँचल हथिन, और खोरठा के खास करके जे नवयुवक लड़का लड़की सब हथिन, उ सब खातिर भी एपिसोड में बहुत कुछ हमनी छुपाए के राखलिए। जैसे आवे वाला समय में हमनी तोहनी के खोरठा बोले वाला सिंगर, खोरठा गावे वाला सिंगर, खोरठा के फिल्म डायरेक्टर, खोरठा के एक्टर, खोरठा के बड़ बड़ साहित्यकार और पढ़े वाला जो गिदर छुआ सब हथिन, ओकर खातिर खोरठा के साहित्यकार, खोरठा के लेखक सबसे हमनी तोहनी के आय करके मिलन करबेबो, परिचय करबेबो, उ सबसे हमनी बातचीत करबेबो। अच्छा प्रभात, जैसे कि हिंदी में बुलेटिन पहले से चल रहल है, खबर चलिए रहल है, तो खोरठा में आखिर की मकसद भेलै खोरठा में एगो नया एपिसोड चालू करे? बहुत बढ़िया सवाल हमनी के सहयोगी सोमनाथ पूछल हथिन कि आखिरकार जब हिंदी के इतना व्यापक क्षेत्र है, हिंदी के जब इतना व्यापक स्तर है, सब जगह हिंदी के बोलबाला है, तो ऐसा की मने आदमी सोचलकै कि खोरठा में हमनी जे है ई एपिसोड चालू करबै। तो देखा, खोरठा बोले वाला और खोरठा समझे वाला झारखंडे में नहीं बल्कि वैश्विक स्तर पर लोग हथिन। लगभग करोड़ों करोड़ लोग ऐसा हथिन जे खोरठा बोल है, खोरठा बुझ है और खोरठा उनकर माइकोरवा भाषा लगे। हमनी के भी खोरठा माइकोरवा भाषा लगे, तो हमनी के की दायित्व बना है कि खोरठा के ऐसा स्तर पर लेके जाए के, काहे कि हमनी ऐसा प्लेटफॉर्म में ही है कि हमनी वहाँ से खोरठा के रिप्रेजेंट कर सकलिए। तो ऐसा स्तर पर खोरठा के लेके जाए के हमनी के मकसद है, जहाँ खोरठा, जिस जगह पर खोरठा के रहे के चाहिए। खोरठा के आज तक जिस जगह पर जाए खातिर जे प्रयत्न हो रहा है, वो जगह आज तक खोरठा के ना मिलल है और वह जगह पर पहुँचबे खातिर हमनी खोरठा में ई प्रोग्राम के शुरुआत आज करलिए, जकर आज पहिल दिन लागो। तो नामटा तो बड़ी बढ़िया है खाँटी खबर। तो एकर में ई एपिसोड टा में जब हतै, नया नया एपिसोड हेतै, ओकर में जे हमनी के जे श्रोता सब हथिन, जे दर्शक हथिन, ओ सबके की एकर में मिले जा रहल है? देखो सोमनाथ, आज तो ई एपिसोड के हमनी शुरू कर रही, हमनी दुनू संगी सब मिल करके शुरू कर रही और हमनी के सोच बहुत बड़ा है। और ई सोच यदि हमनी पूरा कर लेलिए तो ना केवल मिरर मीडिया, पूरा देश स्तर में मिरर मीडिया के देखे वाला लोग भय जिथिन, जबकि खोरठा के जो हमनी की एपिसोड है खाँटी खबर, एकर इतना नाम भेतै, इतना लोग एकरा पसंद करबथिन और हमनी के आशा नहीं, पूरा विश्वास है कि माटी खाँटी खबर जो हमनी की एपिसोड है, वो घरे घरे चले वाला है। काहे कि मिरर मीडिया टाटा प्ले में भी आवा है, जियो टीवी में भी आवा है, तो घरे घर जब टीवी में खोरठा के एपिसोड चले लगते तो खोरठा के मान अपने आप बढ़ते। अब तोहें पूछ रहा कि खोरठा में ई एपिसोड में हमनी के की एकर में कंक्लूड करबै, की चीज आवे वाला समय में दर्शक के हमनी देखेबै। तो सबसे पहले तो हम बता दिलियो कि जितना भी साहित्यकार हथिन खोरठा के, चाहे दिनेश दिनमणि हथिन, चाहे बी.एन. ओहदार हथिन, चाहे अभी जे भी बाँचल लोग हथिन और जे बुजुर्ग दुनिया छोड़ के पराय गेला, उ सबके बाल बुतरू के भी हमनी आने के प्रयास करबै ई मंच पर और उ सबसे पूछबै कि जखन तोहनी बाबूजी, जखन तोहनी के जे खोरठा के रचवैया सब हलथिन, जे लिखऽ हलथिन, पढ़ऽ हलथिन, तखन के समय और अभी के समय में की अंतर भेल है। ओकर बाद दूसरी बात ई है कि खोरठा गाना सुने वाला बहुत लोग हथिन। अभी वो गाना खोरठा में बहुत वायरल भए रहल है सोमनाथ, पिया हो पिया। तो खोरठा के जे गायक हथिन, गायक सबके के भी हमनी ई मंच पर लानबै। ऐसा नहीं कि खाली पढ़ाई लिखाई वाला बात भेतै तो लोग बहुत ऐसा दर्शक ऐसा हथिन कि पढ़ाई लिखाई से जकर कोई वास्ता ना है। अब मान लियो कोई बूढ़ा बुजुर्ग है, चाहे कोई ऐसा काम करे वाला लड़का है जकर पढ़ाई लिखाई बहुत दिन से छूट गए, तो भाई उ सब आदमी हमनी के एपिसोड काहे देखबथिन? ई तो सबसे बड़ा सवाल है। तो उ सब खातिर स्पेशल एपिसोड रहते खोरठा के जे झोलीवुड कहल जाए जकरा, जकर में खोरठा सिंगर है, विभास दास है, चाहे गीतकार है, चाहे फिर रोबिन रंगीला है, चाहे सतीश दास खोरठा के जकरा मुकेश कुमार कहल जाए, सतीश दास के भी हमनी बोलेबै। और खोरठा के जितना डांस करे वाला, गावे वाला, नाचे वाला कलाकार, सब कलाकार के हमनी बोलेबै और एगो इंटरटेनमेंट के मंच हमनी एकरा बनाए देबै। तकर बाद तीसरी बात अगर हम देखल जाए, जकरा ने गावे नाचे से मतलब है, जकरा ने पढ़े लिखे से मतलब है, तो सामाजिक सरोकार से तो सबके लेना देना है। तो हमनी जे सामाजिक मुद्दा है गांव घर में, जकर तक आदमी ना पहुंचे पा रहा है, वो मुद्दा सबके भी हमनी खांटी खबर में उठबे के प्रयास करबै। खांटी खबर अगर यदि बढ़िया से चललै तो यहाँ नेता और मंत्री तक के हमनी बोलेबै और ओकर से भी हमनी आँख में आँख डाल के और खोरठा में सवाल करबै। अच्छा, एखन यदि देखल जाए तो खोरठा भाषा में विधानसभा में नेता सब शपथ ले हथिन, लेकिन एक समय ऐसन हलै कि खोरठा बच के खातिर मने लोग देहाती बुझा हलै, तो ओकर में एगो ऐसन सिंगर हलै कि अपन नामे के आगू देहाती राखल रहे। मनोज तो देहाती। कि कुछ स्पेशल रहतै कि उ सबके हमनी मंच में जगह देबै और उ सबके हो बचे के मौका देबै कि केतना कष्ट भेलै, केतना स्ट्रगल रहलै और तकर बाद आज जे खोरठा के अस्तित्व है केतना इम्पोर्टेंट है हमनी के शहर में, हमनी के राज्य में, और किरम इटा आरो आगू बढ़तै, सेटर राखे के प्रयास हतै कि नहीं? सबसे बड़ा बात है कि आज के समय ऐसा है कि लोग खोरठा बोलत हथिन, खोरठा जानत हथिन, लेकिन खोरठा बोले में बहुत लजा हथिन। अब ओकर पीछे के कारण सबसे बड़ा जान ले। अब जैसे हम हिये, हमर नाम भले प्रभात पांडे, हमर सहिया जे लगथिन ओकर नाम भले सोमनाथ। हमनी दुइयो खोरठा गाढ़ी क्षेत्र से हिये, खोरठा बोले वाला जगह से हिये। खोरठा हमनी के माय कोरबा भाषा लगे, लेकिन हमनी खोरठा बोले में बहुत लजाइए। तो भाई, खोरठा बोले में लजाना ना हो। खोरठा नहीं, अगर हमनी तो नहीं लजाए, हाँ, लेकिन हमनी ऐसन ना बहुत लजाइए लोग है जे सोमनाथ, लेकिन लजा हमनी हथिन। के बहुत ऐसन दर्शक हथिन, बहुत ऐसन लोग हथिन जो खोरठा बोले में बहुत लजा हथिन और बहुत ऐसन लोग हथिन जो ये एपिसोड देख करके भी और अपने आप के जे है से ऐसन महसूस करथिन कि अरे इटा ई की बोले लागल है, कैमरा में आय करके ई खोरठा में बात करे लागल है। तो सबसे पहले खोरठा बोले वाला के ही अपन में ई फील के खत्म करे हतो कि भाई खोरठा काहे बोल रहा है, चाहे खोरठा में कैसे बोलते। तो ई कुछ नया करे के हमनी प्रयास करलिए। आर जैसन तोहनी कहलो कि नेता नगरी में खोरठा बोले वाला के, तो अभी विधानसभा के चुनाव भेलै और विधानसभा चुनाव में जे मेंबर सब चुन के गेलथिन ओकर में दर्जनों मेंबर ऐसन निकल के रहलथिन जे खोरठा में जा करके अपन पद के शपथ लेलथिन। चाहे खाटी खबर जब हमनी एकर नाम दलिए तो केवल खोरठा के नहीं, जबकि एकर बहुत बड़ा विस्तार क्षेत्र है। चाहे कुरमाली बोले वाला यदि कोई लोग है तो कुरमाली बोले वाला के भी हमनी इस मंच पर जगह देबै, चाहे कहे कि एकर नाम खोरठा खबर ना है बल्कि खाटी खबर लागे। एकर में हमनी बंगला बोले वाला के भी जगह देबै, एकर में हमनी आदिवासी भाषा बोले वाला के भी हमनी एकर में जगह देबै। और आवे वाला समय में ये ई जे एपिसोड हमनी सोचल ये, जे सोच के साथ आज हमनी एपिसोड शुरू कर रही है, ये एपिसोड बहुत बड़ा होवे वाला है और उ सब के सहयोग, केवल और केवल पब्लिक के सहयोग से ये एपिसोड बड़ा हो सकल है और तोहनी के सहयोग से ये एपिसोड बड़ा हो सकल है। अच्छा, आजकल प्रभात जी बड़ बड़ कॉलेज यूनिवर्सिटी में खोरठा भाषा के पढ़ाई वो है और खाली झारखंडे ना है, यहाँ के इधर जे नवयुवक सब जे लाजा हथिन, आज देखल जेबे तो दोसर दोसर राज्य के गिदर सब बढ़िया से एकदम खोरठा भाषा के पढ़ रहा है और नौकरी ले रहा है। तो इटा के बारे में की कहबो कि मने जो खोरठा भाषा के कितना पकड़ है और कितना जरूरी आजकल पढ़ाई में है? देखो, पढ़ाई के बात कर लो तो हमें खोरठा के टीचर भी लगी है, खोरठा हमें पढ़बो ये भी और लगभग आज से नहीं करीबन 4-5 साल से हम खोरठा पढ़ा रही है। तो खोरठा पढ़बे के कारण से हमर साथे ऐसन ऐसन लोग खोरठा वाला जुड़ल थिन जे आज के समय में डीएसपी है, कहीं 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 जाय करके वो सीओ है, कहीं जाय करके वो बीडीओ बन गए और ओकरा हमनी पढ़वलिए। तो ऐसन ऐसन एडमिनिस्ट्रेटिव में भी लोग हमनी के हथिन जो खोरठा बोले वाला हथिन और गर्व से छाती चौड़ा करके और खोरठा बोल हथिन। वहे खोरठा जे हमर माय बोल है, वहे खोरठा जे हमर दादे बोल हले, वहे खोरठा जे हमर दादी बोल है और वहे खोरठा जब एगो कहानी हम तोरा सुनबै सोमनाथ। हमनी घर में गाय है, छगरी है, सब लखे के जीव जंतु हमनी राखै है। तो सबसे मजेदार बात है कि जब हमनी घर में गाय छगरी से भी हमनी बात कर है तो हमनी खोरठा में बात कर है और उ पशु पक्षी और जीव जंतु भी खोरठा भाषा के बुझ हथिन। तो खोरठा के ई महत्ता है। तकर बाद तोहें कहलह कि पढ़ाई लिखाई और यूनिवर्सिटी के बारे में तोहें सवाल करलह, तो एनसीईआरटी के जे गाइडलाइंस है, चाहे जे एनसीटीई के गाइडलाइंस है, चाहे जैक के जे गाइडलाइंस है, सभे में खोरठा फिट बैठा है। खोरठा के बुक तोहरा सब स्कूल में चल है। पहला क्लास, दूसरा क्लास, तीसरा क्लास, चौथा क्लास, पांचवा क्लास तक आप जो है सो पढ़ाई कर लिए। ओकर बाद पाँचवा के बाद तो है छठा से खोरठा में पढ़ाई कर सकल हो। लेकिन आवे वाला समय में हमनी जब मजबूत कर देबै खोरठा के इतना, तो पहला क्लास से ही खोरठा के पढ़ाई शुरू हो जतै। एगो बतबा यह दिनमणि, डॉक्टर दिनेश दिनमणि जे हलथिन से खोरठा के अपन एगो लिपि लेके आयल हलथिन, खोरठा लिपि। लेकिन उ लिपि के मान्यता नहीं दियल गेलै, जकर कारण से उ लिपि खत्म भए गेलै। आर तोहें जाना हो कि देवनागरी लिपि अभी हमनी के भारत में अथी हिंदी भाषा भाषी जे लोग हथिन से देवनागरी लिपि में लिखा हथिन, तो इसलिए लिपि के महत्व हवो है। और क ख ग घ जब हमनी छवे से जब हमनी पढ़े के शुरू कर तो देवनागरी लिपि में लिखिए। खोरठा के जब अपन लिपि आ जीते तो पहला क्लास से ही खोरठा के पढ़ाई शुरू हो जीते। और खोरठा के जे अभी हमनी हिंदी लिपि में हमनी पढ़िए से खोरठा के अपन लिपि भी ओकरा मिल जीते। जेटेट के अभी परीक्षा भए रहल है, ओकर में एक पेपर खोरठा के पढ़ना अनिवार्य है। ओकर अलावा आर कते रीजनल लैंग्वेज है, लेकिन खोरठा में जितना गिदर सब पढ़ के आर मार्क्स ले आना हथिन और जितना उ सबके नंबर मिल जाए और जाके उ सब सेलेक्ट हो जाए, उतना दोसर कोनो विषय में लाना पॉसिबल नहीं होबो है। काहे कि दोसर के सब्जेक्ट और दोसर के जे पूरा जे विषय है वो बहुत लंबा चौड़ा है। और खोरठा जे है वो तुरंत आदमी समझ जाथिन, खोरठा के प्रश्न उत्तर भी आसान है। तो खोरठा पढ़ करके आदमी जेटेट पास करे है तो शिक्षक बने है। खोरठा पढ़ करके आदमी देखिए अभी उत्पाद सिपाही के परीक्षा भेलै सोमनाथ, तो ओकरो में परीक्षा भय के आदमी मद्य निषेध विभाग में जीती। खोरठा पढ़ करके आदमी झारखंड पुलिस भी बने वाला हथिन। खोरठा पढ़ करके आदमी कहते दरोगा बनती। अभी जेपीएससी के बात हम कर रही है तो जेपीएससी में सबसे अधिक यदि कोई एडमिनिस्ट्रेटिव में पदाधिकारी चुनेले तो खोरठा बोले वाला चुनेले, और सबसे अधिक मार्क्स उ सबके खोरठा में एले और उ सब जा करके सेलेक्ट भेलथिन, बीडीओ और सीओ बनथिन। ये मिरर मीडिया उ सब गिदरबन के इंटरव्यू भी देखबल हले। तोरा हमें सवाल पूछल हलियो कि जे कार्यक्रम हमनी के चल रहल है, जे एपिसोड हमनी चला रहलिए, ओकर में बहुत ऐसन दर्शक है जेकर में जुड़े चाहथिन, ओकर बहुत जिज्ञासा हते कि क्या क्या ई एपिसोड में पार्टिसिपेट करते, किरम किरम लोग एते, कलाकार एते, ने प्रोफेसर एते, ने खोरठा भाषा पढ़े वाला आदमी जे छात्र सब हथिन उ सब पार्टिसिपेट करते, क्या एकर में पार्टिसिपेट करे पारे, केकरा केकरा हमनी देखबै कार्यक्रम में और की स्पेशल गोटे प्रोग्राम में हमनी करे जा रही है। हमें चाहबो प्रभात तो बढ़िया से हमनी दर्शक सबके बुझवा। तो सबसे पहले हम बता दियल चाहिए कि ई खोरठा के जे एपिसोड हमने नया शुरू करलिए, एकर मूल उद्देश्य ये लागे कि खोरठा बोले में जे लोग लजा हथी, खोरठा के जे ही दृष्टि से देख हथिन और खोरठा के जे कमजोर सोच हथिन, उ सब के करारा जवाब दिए ले ई एपिसोड के हमनी शुरू करलिए। और करारा जवाब कैसे मिलते, तो हमनी जितना यहाँ से खोरठा बोलबै और जितना यहाँ से खोरठा में हमनी एपिसोड करबै, जे अलग अलग गेस्ट के बुलेबै, लोग से बात करबै, खोरठा से हमनी जन मुद्दा के उठेबै, उतना खोरठा बोले वाला के छाती ऊंच भेतै और उ सबके उतना बेस लागतै कि चल भाई हमर माइकोरवा भाषा के कोनो इतना बड़ा चैनल में जगह मिल रहा है। तो सबसे बड़ा सम्मान के बात तो यह लागे कि मिरर मीडिया ई चीज के सोचलकै कि खोरठा बोले वाला जे करोड़ों करोड़ लोग हथिन ओकर सेंटिमेंट के साथ कैसे हमनी जुड़ल जाए और तकर बाद खोरठा जैसन भाषा के जकरा खोरठा नाम काहे पड़ल है, एक सेकेंड हम एकर में जोड़ दैयो तोहनी के जे लोग ना जानथिन कि आखिरकार खोरठा नाम कैसे पड़ल है। तो एक शब्द है खोरठा के खरठी। खरठी ककरा कहै है सोमनाथ, तोह जानत होबक, छोट गरी जखन गिर के चोट लागि जात होतो तखन घाव भऽ जात होतो गोड़ हाथ में, और घाव जब हो जात रहे तो घाव में अपने आप 2 दिन 4 दिन 5 दिन के बाद खरठी पड़ जाए है। तो उ खरठी कैसे पर है, उ खरठी जे रहे से प्राकृतिक रहे। देखियो जब गांव घर में नदी तालाब सूख जाए, तालाब सूख जाए तो अपने आप धरती फाट करके और पपड़ी उठ जाए, खरठी पर जाए कहे। तो खोरठा जे शब्द है उसी खरठी के अपभ्रंश लागे और खरठी शब्द जे लागे से प्योर प्राकृतिक लागे। तो खोरठा शब्द जो है वो प्योर प्राकृतिक शब्द लागे और खोरठा भाषा जो लागे से प्योर प्राकृतिक भाषा लागे। और सब भाषा के बहुत सारा शब्दावली है, बहुत सारा नियम है, कानून है, लेकिन खोरठा एक ऐसा भाषा लगे जकरा एक कनमा इधर से बामो करके छुओ तो भी खोरठा बोले वाला के तोहरा खोरठा सही बजितो, दाहिना कर से कनमा छुबो तो भी खोरठा सही बजितो। पूरा झारखंड के अलग अलग क्षेत्र में जहाँ जहाँ खोरठा बोलल जाए, चाहे रामगढ़ में खोरठा बोलल जाए, चाहे गिरिडीह में बोलल जाए, चाहे कोडरमा में बोलल जाए, चाहे धनबाद में बोलल जाए, खोरठा के जे भाषा के जे विस्तार है वो झारखंड से अलग बाहर सब जगह तो है, लेकिन झारखंडे में जो 10 गो 12 गो क्षेत्र है वहां पर भी खोरठा के अलग अलग रूप के बोलल जाए। तो ये एपिसोड के माध्यम से जब हमने यहाँ खोरठा से जन मुद्दा के उठेबे और जन भावना के जब हमने छूबे तो वहाँ के खोरठा बोले वाला लोग और वो सब जितना खोरठा भाषा भाषी हथिन सब हमनी से जुड़बथिन। खोरठा भाषा बोले वाला, खोरठा भाषा बूझे वाला और जो खोरठा भाषा से प्यार करे वाला लोग हथिन उ सब खातिर ये एपिसोड हमनी बनवल है। ठीक है, तो कहलो कि जे जे खोरठा से प्यार करे है, चाहे वो कलाकार है, आम हियाँ के दर्शक सब हथिन। लेकिन आर एगो हम बात ऐड करे चाहे कि जैसे हमनी के क्षेत्र जैसे हियाँ है गिरिडीह, धनबाद, बोकारो, देवघर, हियाँ खोरठा बचके वाला लोग बेसी तनी हथिन। तो जैसे हम एगो वीडियो देख लिए कि गिरिडीह के सांसद और धनबाद के सांसद के बना ले रहते तो ऑफ कैमरा ये सब अपन अपने अपने पूरा गप कर रहथिन खोरठा में ही, आ जखन जखन मीडिया प्रेस ब्रीफिंग कर रहथिन चाहे प्रेस कॉन्फ्रेंस हिंदी में बोला, तखन हिंदी में बोलो है। तो की चाहे डुमरियो विधायक कहने रहे, तो यदि हमनी ये एपिसोड चालू करे जा रहे तो कि इरम मौका मिलते कि हमनी उन सब उनकर से साक्षात्कार खोरठा में ही करे के मौका मिलते। एकदम बिल्कुल सोमनाथ, बहुत बढ़िया बात तोहें कहल और हमर दिल के बात तोहें कह दिल। आवे वाला समय में तोहर जे पसंदीदा जनप्रतिनिधि हो उ सबके भी हमनी बोलेबे, चाहे वो टाइगर जयराम महतो हवे, चाहे वो धनबाद के सांसद लोकप्रिय सांसद ढुल्लू महतो हवे, चाहे गिरिडीह के लोकप्रिय सांसद चंद्र प्रकाश चौधरी हवे, चाहे एकर अलावा जे पूर्व के विधायक और पूर्व के मंत्री सब हथिन, जैसे लंबोदर महतो जे हथिन गोमिया के पूर्व विधायक और पूर्व मंत्री, उनका सबके हमनी बोलेबे। हमनी यार बहुत ऐसा लोग के चुन के राखलिए, उ सबके अपन मंच पर बोलेबे और खोरठा में उ सबके साक्षात्कार भी लेबे। उ सब चीज भी खाँटी खबर के जे दर्शक हथिन उ सब देखबथिन और बहुत मजा लथिन और चाव से ओकरा आगे भी बढ़ेथिन। जेएमएम के सीनियर नेता हथिन टुंडी के विधायक मथुरा महतो सबसे पुराने में ही शपथ। सही बात है। तो है एगो सवाल अभी कर लो कि आदमी खोरठा से अपने में बैठ के बात तो जरूर कर हथिन, लेकिन जब प्रेस ब्रीफ करे है वो है, चूँकि हमने मीडिया फील्ड से ही है और मीडिया चैनल में ही खबर के तोहनी देख रहा हो, एपिसोड के देख रहा हो, तो जब हमनी जा ही ककरो नेता से प्रेस कॉन्फ्रेंस लिए ले चाहे बाइट लिए ले तो सब हिंदी में बोला हथिन। काहे कि उ सबके बुझा है कि खोरठा बोलने से हो सकल है कि हमर कद छोट भे जाए, चाहे खोरठा बोले से हो सकल है लोग ना बुझे पारथिन। तो ऐसा बात ना है, जितना लोग के तोहनी वोट दल हो, जितना तोहनी के क्षेत्र हो, उ सब खोरठा बोले वाला लगथिन, खोरठा बुझे वाला लगथिन। तो ऐसा में जब हमनी ई एपिसोड चलेबे और एपिसोड जब व्यापक लेवल पर चल जीते तो उ सब के भी मन में कहीं ना कहीं इटा जरूर बुझेते कि हमनियो खोरठा में जब बोलबे तो खोरठा बोले वाला छतिया ऊँच जरूर भेते रे भाई। अब विशेष करके यदि देखल जेतै तो एखन खोरठा के जे कलाकार सब हथिन उनकर कहीं न कहीं मनोबल कम है। एटा कहे के कारण हटे खातिर है कि पहले जे हमनी पड़ोसी राज्य हुआ अखनी के जे है गाना गला बाजा हलै, एगो इंडस्ट्री टाइप के कहीं ना कहीं फॉर्मेट में काम कर रहा है, लेकिन ओकर सामने वाला जो इंडस्ट्री है चाहे वो कोनो भी भाषा के रहे, भोजपुरी मगही, आज माने है तो ये बात तक कि हमनी से बेहतर है। तो इटा के की कारण रहलै, मीडिया जगत में जो है खोरठा के कहाँ भागीदारी में कमी भेलै, जे एखन जे पेज 3 में कहाँ मीडिया में छूट गेलै इनकर स्थान खोरठा के जे तनी कमी रह गेलै, सेगला कैसे फुलफिल होतै आने वाला समय में और कैसे मीडिया में आरो आने वाला समय में खोरठा आगू बढ़तै, सेटा खातिर कहीं ना कहीं एपिसोडटा हमनी के एगो बहुत महत्वपूर्ण हेटो सोच के हमनी करे जा रहलियै। सही बात। तो जे जकरे भी जकर जे कलाकार हमनी के संगे जुड़े चाहथिन उ सब की कहबत है? तो जे कलाकार या जे साहित्यकार या जे भी खोरठा भाषाभाषी लोग है, अगर तोहनी चाह है कि मिरर मीडिया के चैनल के माध्यम से अपन बात हमनी राखबै, खाँटी खबर एपिसोड के माध्यम से अपन बात हमनी राखबै, तो स्क्रीन पर एक नंबर फ्लैश होत होतो और उस नंबर पर तोहनी फोन करिह, उस नंबर पर तोहनी व्हाट्सएप में मैसेज कर सकल है और हमनी के ग्रुप में जुड़ सकल हो, हमनी से बात कर सकल हो और आपस में मुद्दा डिस्कस कर सकल हो। और अगर यदि तोहनी के मन करतो तो ई मंच भी तोहनी के हमनी देबो और आय के ई मंच में अपन बात के राखिह, चाहे वो कलाकार हो, चाहे वो बैक स्टेज में काम करने वाला एक अदना सा आदमी भी क्यों नहीं हो, ओकरा भी हमनी स्टेज में बोलेबै और ओकर से भी हमनी बात करबै और ओकरा भी हमनी के जो व्यापक क्षेत्र में जो मिरर मीडिया के दर्शक है, तो जाना मिरर मीडिया टीवी चैनल लागे तो टीवी चैनल में जितना लोग मिरर मीडिया के देखा हथिन सब तोहनी के बात सुनता और तोहर बात जहाँ तक जाए चाहिए वहाँ तक जरूर पहुँचता। तो कहीं ना कहीं एगो नया संकल्प हमनी जो है खाँटी खबर के माध्यम से लिया जा रहा है। खोरठा बोलने वाला हमनी के जिला में हमनी के राज्य में बहुत गोटा है, लाखों के संख्या में करोड़ों के संख्या में है। तो ओहटे खातिर हमनी एगो नया एपिसोड चालू करे जा रहा है। एकर में हमनी के बहुत गोटा समर्थनो करते और हमनी जाने है कि बहुत गोटा एकर में हंसी मजाक भी करते और मजाक उड़बे चेष्टा करते। देखो सोमनाथ, मजाक उड़ाने वाला जे हथिन उ सब के काम लगे मजाक उड़बे के, लेकिन हमनी के काम लगे खोरठा के व्यापक स्तर तक पहुंचवे के जे हमनी संकल्प ले लिए उस संकल्प के जारी रखना और उस संकल्प में कटिबद्ध भय करके ओकरा धरातल पर उतारना। जैसन कि अगर यदि जेपीएससी में पढ़े वाला छौआ सब खोरठा ना पढ़बथिन तो भाई एसडीएम और बीडीओ और सीओ कैसे मैं तो बनबथिन? हटे हमें तोरा रोके चाहे एक मिनट, ई बात तो हमें हटे खातिर कह रहलिए, काहे कि पहले के समय में इरम भेलै कि खोट्ठा बज के में इतना लोग लजा हले और इरम भावना से ओकरा देखे जा हले कि लोग के मजबूरी में एगो सिंगर में देहाती नाम लिखा लेले मनोज अपन नाम के देहाती। आगू मनोज देहाती में। तो आने वाला समय में और एखन से इरम एको लोग माने कॉन्फिडेंस के कमी ना रहे कि ओकरा देहाती बुझे, काहे कि बड़ बड़ अधिकारी आज खोट्ठा पढ़ के लोग बन रहल है, तो सेटे खातिर कहूँ ना कहूँ एक प्रभाव जरूर पड़ते। जाते जाते अपन दर्शक के एगो बहुत बढ़िया बात हम बोल के जाय चाहबै कि अभी हमनी जहाँ से ई पूरा एपिसोड के शूट कर रही है धनबाद लगे, और अधिकतर हमनी आशा करे कि धनबाद के लोग तक ई जो पूरा एपिसोड है वो पहुँचिए जीते, बाकी अदर जिला तक तो पहुँचाना तोहनी के काम लागो, लेकिन धनबाद तक तो कम से कम ये एपिसोड पहुँचिए जीते। तो धनबाद के जो उपायुक्त महोदय लगथिन, जे आईएएस अधिकारी लगथिन, वो भी खोरठा बोले वाला लगथिन और उनकर नाम लगे आदित्य रंजन। हालांकि तोहनी खोरठा बोले तो उनका नाय देखल हबो, लेकिन वो भी खोरठा में बात करथिन। और अगर यदि हमनी के ये एपिसोड सक्सेसफुल रहले तो हमनी आईएएस आदित्य रंजन के भी मंच पर बुलाए करके और खोरठा से हमनी साक्षात्कार लियल चाहबै। और ई जे हमनी घोषणा कर रहलिए, ई घोषणा पूरा तभी होतो जब तोहनी ई पूरा कार्यक्रम के सफल बनेबक। तो नया नया चीज हमनी प्रयास करबै कि जे खाँटी खबर मंच है, जे एपिसोड है, ओकर में नया नया चीज लेके अबै। और प्रभात भाई हमर सही में बहुत कुछ कहलथुन कि जे हमनी के यहाँ के उपायुक्त आदित्य रंजन हो, चाहे विभिन्न जे कलाकार सब हथिन, सबके ई मंच में आने के प्रयास करबै, चाहे वो नेता हो, अभिनेता हो, कलाकार हो, अधिकारी हो, सबसे हमनी माइक्रो जे हमनी के भाषा लगे अपन खाँटी माटी बातचीत करके तोहनी के सामने एगो नया एपिसोड प्रस्तुत करबो। बस तोहनी के सहयोग चाहिए।